पतल है हमरा गुले बीरबल भाई ये है या भगवान धर करी पहले जिला परिषद कब कौना भेष में के भेटा जाए जिला परिषद जिला परिषद पूर्व जिला परिषद हमरा बीरबल जी अरे जाए गुड़िया बहुत दिन पहले इनका बेटा के शादी में हम गोरे ने प्रोग्राम गावे बाल बच्चा पहले ऐसा कि ना भाई दो लड़का आ दू लड़की 4 गो तबो द्वार पर ना बोलौला प्रोग्राम खातिर अच्छा चलो ठीक है बा या है जो डंडा दिखा दे हलो लॉय उ तो भाग मनाई जाई तो जवना बस में रहले बसवे उलट गई आई 5 गोले ई है चलो जा भगवान तारा के बनौला गोर देहि धाप धाप डाल करे लाप लाप छोरे नु पसेना टाप टप ए पतर को दियर दियर धाप धाप जाव के हूं झाप झाप चनवा मसूरिया गावे झाप ए पतर को हसुआ के हप हप खुरपी के खाप खाप ई बात जाने के जे घास करले होई से हसुआ करला हप हप खुरपी करी खप खप काहे करता भाई पाजल गणासी छापा छप ए पतर को प्रदेश महासचिव बिझौरा पंचायत के मुखिया पिंटू यादव जी हमरा के 500 रुपया दिल बने पुरस्कार ड्रा इंटरनेशनल स्कूल अच्छा अच्छा हमरा सुनील राय व्यास जी के अच्छा अच्छा टोटल शिक्षक एकदम केरला के बड़े जी जी एडमिशन फ्री बा एजे बटे स्कूल जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा निधुआ से हमरा कमलदेव भाई हार्दिक हार्दिक स्वागत बा पुरवा के हप हप कोइलर छे दे भाप भाप हमार राड़ी का बोलती खाली कोइलर के बोली बोल दिया ध्यान दे हमारा बात पर आई देखे पुरवा बोलली साप साप कोइलर छे दे भाप भाप अशोक शर्मा पीसी कले बड़ी बड़े चोली सूगा पंखी चापा छप ए पतर को चलो दक्षिणवारी में शिकारी संग खूबे लिलिहा सतुआ के पीढ़ी का पको पे पतर को सबकर गहूं कटाता सबकर मसूरी कटा गई होई हमारा घर है सुतल बिया अरे 8 बजे रे ढेर खा लेल बिया का हो चले के बाद गहूं काटे अते सुतर हवे भौजी हई हमरा अरंग के धरती से दिनारा वीरेंद्र मौर्य जी हमरा के दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा रे पुरुषोत्तम कमाई उठ रे अरे चले के बाद गहूं काटे सुतर हवे रे अरे बूढ़ा बाबू ए जाई YouTube चलता साथ बिहाने झगड़ा करवा के मन बा रचल आला ना तम मारे अच्छा देहिया टूटता चल खड़ा हो सुतर अब 9 बजे वाला बा आ चले के बाद 3 कठवा में जौ पाक के झरता का करबो खा दिए बहुत बहुत सुतत जी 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 पिंकू तिवारी जी आ हमारा मुन्ना मुखिया बुक्सा पंचायत के धरती से बड़ी बड़ी मान सम्मान देने अरे चले के बाद गहूं काटे हम कटिया करे ना जाए हम कटिया करे
अरे भैया बैठ के खई हन भौजैया राज लेती आई तो राजा ऐसे करबे अरे परिवार के ते बंटवारा करवेबे भौजैया रुकिया गुल बिया रे ऊ लोग मर्दे में हरारू जाइलो चाहे मत जाइलो ओसे तोरा काले ना देना बरे मारा के छुल दे मुती अरे चले के कहूं काटे ते दाज लेबे तो सरा के जयन बा वो हमार बड़ भाई हवे उनकर जैसे मन करी वैसे खई है कटिया के खई है चाहे कहूं काट के खई है चाहे सूत के खई है चाहे बैठ के खई है कुछ को के खई वो सब कुछ को के खई है वो सब तोरा काले न देन बरे आउ भौजी ना जाई जान तर का है उहे त चाहत दिया जे अलगा हो जा सा ते नहीं जानत का भैया के दू गो बियाह अच्छा अब तो बड़की भौजी के तो हाल खत्म बा ई आइल बिया नए नए आ वो नए नए आइल बिया एकर ऑपरेशन भई बा 4 दिन पहले कथी के चले के बा म्यूजिक से उठा ला भैया बा